अच्छा देखते हैं, थोड़ी देर और इंतजार करते हैं। पौने आ गए लो, चलो चलो तेन कुर्सी झाड़ दी। आई लगे मेहमान, आई लगे, कहाँ लेट हो गए लो? सुबह से इंतजार होता रहो। प्रणाम बाबूजी। प्रणाम प्रणाम। राम राम यार, बैठ बैठ बैठ। यार जी क्या लेट हो गए लो? बड़ी लेट हो गए रोली गाँव में। हे महाराज, रउआ गांव में छुट्टा साढ़ पोसले बानी लोग, हमनी के रास्ता घेर ले रहलो। भागत भागत तो यार हमनी के जान बचल बा। ए यार तो फोन कर लगा, साढ़ा का नंबर रोला, फोन कर। साढ़ के नंबर बाबूजी तो हमरा जानकारी है ना रोलो साढ़ के नंबर। बुआ जी रो मालूम नहीं के हमरा के साढ़ो का नंबर होला, मोबाइल नंबर। लीना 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 खाई ना आई बा लागत तो सरवा हमरो नाश्ता खा ली। जानते हैं बउआ, हम कने करो ना खा, कुछ कने हमें खाए तने मिठाई जान के कोनो फायदा बाना, बड़ा मिठाई रोला। हाँ खाई बाबूजी खाई, अब हमारा उतने जाना था। याद जी हाँ तो नाश्ता पानी हो गइल, बबुआ जी के बोलाई। अच्छा साढ़वा के ना ना महाराज, रउआ लड़का के बोलाई, फिर दोबारा साढ़ से दर्शन नहीं के करे। का है? अच्छे लड़के के बोलाई, ई कहीं ना महाराज लड़का के बुलावे के बा। बाबू आओ, 2 3 बाबू लड़का देखो कि साढ़ देखो? साला लड़का हीरो बा, हीरो बा। बस हीरो नाम बार बार लड़का। बाबू तार नाम का हो? बा बबुआ राव नाम पूछने, नाम बा। बाबू चुप, अब हम पूछते हैं जी राव नाम का हो? हमार बाबू पूछे कि आता नाम बा। बाबू तार नाम पूछने तर लगे का बा का नहीं के ओकर हमर गाड़ मारे के बा। नाम नाम बताओ नाम। कहनी ना बा बा। अरे बाप रे बाप, पूरा नाम बताओ। अरे नाम नाम ना बताओ ना बा। अरे बर बने वाली नु बाडूस रे, नाम बताओ रे नाम। हम कहनी ना बा बा। साला पीट पाट के हमरा के चल गइले सब बाप। साला हमारे हेडफोन लगा के गाना सुनता ही बाप। ए बुढ़वा, ए बुढ़वा रे, साला पीट पाट के हमरा के चल गइले साथे मस्ती में बाड़े रे बुढ़वा रे। साला पसर कोला सब पसर ना बार कइले सो, मार के दे फोर फाड़ के चल गइले सो। अपने अपने कान में लाना घुर लेल बड़ा बैठल बड़ा, ओकनी के ना घेर के। चैनल उतर गई बबुआ, चैनल उतर गई का कह जाओ? कल के बाहर जा, उतरला तो चढ़ाओ। बिछौना खरिहानी में न डाल परेशानी में मामा, आखिर होई हम तोहर भगिना। बस से बोलैला हो, जो से जल्दी बानी लो सबर लारू खा ला। 6 से चुतिया आ 2 से दोगला लागत है। तेना तेना और बाबूजी इनकर छिड़ल खरिहानी सुअर के खोबार लागता, आ इनका चक्कर में तोहरो जिंदगी सर बेकार लागता। बात गइल भाड़ में, आओ सो पूरे साइकिल के चैन चढ़ाओ सो। टूटई फुटई साइकिल को छूना ना। मेरे मामू का पहुना आ रहा है, मेरे मामू ने बोला रास्ता में किसी से पंगा लेना ना। और बार डायलॉग पर डायलॉग मारता है, साले साइकिल के चैन चढ़ते नहीं के। बाबू ए बाबू बाबू कइले बा। चलो चलो चलो, चलो। लड़का देखा, चलो ये साले ना चलो, चल देखा हो जाए। चलो
दिमाग चाट के सुखा देले बारो सो जो पानी डाल ले का ए साला हो दे पहुना आ गइले सब पहुना जो जाके नाश्ता पर लेके चल जो लड़के कपार फोड़ लो रसगुल्ला खाए के चक्कर में तो अनहरिया गइल झाट पर ठेल दे तार गांड फाट गई। आई लगी महाराज आई लगी बैठी लगी बैठ गई सा लड़का के बुलावल जाओ। अरे पहले नाश्ता पानी तो हो जाओ। अरे नाश्ता पानी गल तेल लगा पहले लड़के तो दिखाई बाबू तेरे लड़का के बाबा है काज लड़का के कहता है लड़का के आ हई लड़का के बाप के अरे वो बाबा कहता है बा पगला गइल बनी लड़का भगिना नाश्ता वापस ले जो ये लोग का नाश्ता नहीं खाए जल्दी लेके जो ना टांग काट ले हई बुढ़वा हई लड़का के कहता कि लड़का बुला के ले आओ आ हई हमरा जवान बाप के बाबा कहता बाबा हैं अभी हमार बाबू 4 गो शादी करी है ए बाबू तो देखा ना जे कथी कथी धैले बा नाश्ता में झाके के तो झाट ना मिली देखई के फेर में बाड़ो झरो झाट से तो भेंट भइल ना तो ताको के झाट लबड़ लाना बोल लइको तो घेर लो रसगुल्ला से झाट धर सुनना भइल। हम तो सोचत नहीं हमारे यही साल बियाह हो जाइले कि साला भाग गइले अरे इनर के परी से देखो वो दूरा कौन शोर हो गया था देख तो देखो चल देखो सफार लगाउनु बोली बोलता हम पंडित जी पधारू न बोलता नि पंडित जी प्रणाम प्रणाम पंडित जी खूब आसमान भव इतना उठ इतना आशीर्वाद लेला गरज नहीं है चुता रखे नाश्ता सेवा बैठा साफा कुपात्र बाड़ा तू पंडित जी बाबू तहार नाम का हो तहार नाम का है बाबू नाम बता देम केरवा नु खइबो केरवा खा लेते तब साले से नाम पूछता लागत है केरवा के झाठ काई अब बोल बाबू तो नाम का हो लाड़ पक बताई जब केरवा खा गइल तो भेज तई नाना के बतिया ली पंडित जी प्रणाम खुश रहे कहा कि सब रसरा कुतानिया भूगत चला गई पंडित जी ए जजमान रो जानते नहीं रो बेटा ला बड़ा बढ़िया एगो रिश्ता लेके आइल बनी हैं वो गति चूस्ता उस्ता हमनी ना खाइला अरे जजमान एगो लड़की के रिश्ता ले आइल बनी रोवाला रो बेटा खातिर ए लाल में पाई रहू लकड़ी वैसे तो लकड़ी कितना बेटी में झोंक जाले हां साला याग लगाओ ने बोली बोलत है अरे भगिना साला बाबूजी के कानों में माइक नहीं किस लोगों ने कहा माइक ना माइक लगा लकड़ी लड़की के लकड़ी बोल अरे वो झाटू एकदम पे मारी बड़का बच्चा कान में लगाया तनी नाना जी से हमरा बतियात रही हां कही ना पंडित जी का कहत रहनी जजमान मनवा चाटू पेटवाला एगो बड़ा बढ़िया एगो लड़की के रिश्ता ले आइल बनी लड़की के रिश्ता हां तो लाने जान लो कुछ और बतियात रहनी अच्छा पंडित जी गलती सही के माफ करी और लइका खातिर जो रिश्ता लेके आइल बन लड़के के तनी फोटो दिखाई इली लड़की के फोटो इलू आँख चियारू आ लड़की के फोटो निहारू हां बस रुक जा लाड़ खा तारा जन मुंह पर कहो ना बार साफा बदतमीज भाई बुझाता नहीं गए केकरा से बतियाता पंडित जी हमरा ये लड़की पसंद बिया काले ओकरा बाप के बुला के दिन उतारी ठीक बा ठीक बा जजमान हो सके तो लड़की के
माइयों को बुला लिया हम। ठीक बा जजमान रउआ काहे सोचतनी इतना हम बानी नु बानी नु, रउआ हाँ। जुगाड़ लगा दे धन्य हो।